ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। सुकमा जिला के तोंडामरका जंगल म आज सुरक्षा बल अउ माओवादी के बीच होय मुठभेड़ म एक माओवादी मारे गिस। घटना जगह ले 12 बोर के एक ठिन बंदूक घलो बरामद करे गे हे। जिला के पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा ह ए मुठभेड़ म करीबन आठ झिन माओवादी के घायल होय के दावा करे हे। उहें, इही जिला के किस्टाराम इलाका म पालोड़ी के तीर काली माओवादी मन संग होय मुठभेड़ म घायल होय कोबरा बटालियन के दू जवान मन ल लेके एक झिन जवान के मउत होगे। ए जवान मन ल रायपुर के अस्पताल म भर्ती कराय गे रिहीस। एती, कोंडागांव जिला के केसकाल म सुरक्षा बल ह माओवादी डहार ले बिछाय गे विस्फोटक बरामद करे हे। 7 किलो वजनी ए विस्फोटक बटराली बावनीमारी के बीच रद्दा उपर लगाय गे रिहीस। बाद म बम निरोधक दस्ता ह एला सफलतापूर्वक निष्क्रिय कर दीन। भाजपा के एक झन प्रतिनिधिमंडल ह आज कोंडागांव जिला के केसकाल बर रवाना होइस। ए दल म शामिल सदस्य मन ह धान खरीदी म अव्यवस्था के विरोध करत किसान मन संग गोठबात करही। भाजपा के ए पांच सदस्यीय दल म पूर्व मंत्री केदार कश्यप, लता उसेंडी, पूर्व विधायक सेवक राम नेताम, किसान मोर्चा के प्रदेश अध्यक्ष पूनम चंद्राकर अउ किसान मोर्चा के पूर्व प्रदेश अध्यक्ष संदीप शर्मा शामिल हे। खबर के मुताबिक, केसकाल के धान खरीदी केंद्र म पाछू दू दिन ले किसान मन के प्रदर्शन चलत हे। काली घलो किसान मन चक्का जाम करिन। ए दउरान रद्दा मन म लंबा जाम होगे रिहीस हे। प्रदर्शनकारी मन ह पुलिस उपर आरोप लगाय हे कि पाछू रतिहा धरना स्थल ले किसान मन ल हटाय बर पुलिस ह लाठीचार्ज करे रिहीस। इही बीच, नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह केसकाल म कथित रूप ले किसान मन उपर होय लाठीचार्ज के निंदा करे हे। श्री कौशिक ह राज्य सरकार उपर धान खरीदी के नाव म किसान मन ले धोखाधड़ी करे के आरोप लगाय हे। ओमन घटना म घायल किसान मन ल मुआवजा देके अउ निशुल्क इलाज के व्यवस्था के संगे संग उखर सबो मांग ल तुरते पूरा करे के मांग करिन हे। ओती, कबीरधाम जिला के कुछेक धान खरीदी केंद्र म बारदाना के कमी अउ खरीदी केंद्र म अव्यवस्था के विरोध म आज ले किसान मन अनिश्चितकालीन धरना शुरू करे हे। ए किसान कलेक्ट्रेट कार्यालय परिसर के बाहिर प्रदर्शन करत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि छत्तीसगढ़ म IT, electronic, biofuel, textile, pharma, Ayurveda अउ सर्विस इंडस्ट्री म निवेश के बढ़िया संभावना हवय। ए बात ह मुख्यमंत्री ह अमेरिका दउरा के दउरान न्यूयॉर्क म एक ठिन बिजनेस मीटिंग म कहिन। श्री बघेल ह कॉन्सुलेट जनरल ऑफ इंडिया म US India Strategic Partnership Forum के संग बइठका करिन। एमा ओमन ह आज राज्य सरकार के नवा औद्योगिक नीति के संबंध म जानकारी दीन। संगे संग श्री बघेल ह छत्तीसगढ़ म औद्योगिक निवेश के संभावना उपर विस्तार ले जानकारी देवत ए सेक्टर म निवेश बर अमेरिकी निवेशक मन ल नेवता घलो दीन। ए मउका म छत्तीसगढ़ राज्य उपर बने फिलिम के प्रदर्शन करे गिस। रायपुर बलौदाबाजार रद्दा म आज होय सड़क दुर्घटना म अतिरिक्त पुलिस अधीक्षक समेत तीन झिन मनखे घायल होगे। मिले जानकारी के मुताबिक, बलौदाबाजार के एएसपी जनक राम ठाकुर अउ उखर गनमैन बालकृष्ण कुर्रे गाड़ी म रायपुर ले लहुटत रिहीन। इही बीच, विधानसभा थाना क्षेत्र म दोंदेकला के तीर तेज रफ्तार ट्रेलर ह उखर गाड़ी ल टक्कर मार दीन। ए हादसा म ड्राइवर घलो घायल होगे। घायल मन के इलाज रायपुर के अस्पताल म चलत हे। कोरिया जिला म बैकुंठपुर आज जिला स्तरीय मैराथन दौड़ के आयोजन करे गिस। एमा पुरुष वर्ग के खिताब संतोष राजवाड़े ह अउ महिला वर्ग के खिताब संगीता राजवाड़े ह जीतिन। ए दौड़ म पुरुष वर्ग बर 20 किलोमीटर अउ महिला वर्ग बर 10 किलोमीटर के दूरी तय करे गे रिहीस। ए मैराथन के शुभारंभ विधायक अउ सरगुजा विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष गुलाब कमरो ह करिन। मिनी स्टेडियम म आयोजित समारोह म जीते प्रतिभागी मन ल इनाम दे गिस। भारतीय थल सेना के भर्ती रैली अवइया 16 अप्रैल ले कवर्धा म शुरू होही। आउटडोर स्टेडियम म राखे गे ए रैली म छत्तीसगढ़ के सबो जिला के उम्मीदवार शामिल हो सकही। रैली म सैनिक सामान्य ड्यूटी, सैनिक तकनीकी, सैनिक नर्सिंग सहायक, सैनिक लिपिक, स्टोर कीपर अउ सैनिक ट्रेडमैन के पद म भर्ती करे जाही। इच्छुक आवेदक 31 मार्च तक थल सेना के वेबसाइट म ऑनलाइन पंजीयन करा सकथे। आवेदन के दौरान 1 अप्रैल के बाद इही वेबसाइट म अपन ईमेल म लॉगिन करके प्रवेश पत्र, भर्ती के तारीख अउ रैली स्थान के विवरण के जानकारी ले सकही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।